मगध के विशेषता वो के पता नहीं खे। पढ़े समय के पढ़े में तो पढ़नी ना, स्कूल के पिछुती निहुर निहुर के पेंसिल छिपा गई। मगध भारत का हृदय है। मगध जहां से विश्व शिक्षा लिया। मगध शांति का धरती है। मगध बलवानों की धरती है। मगध विद्वानों की धरती है। जहां मगध में नालंदा यूनिवर्सिटी में विदेशी लोग पढ़ने आते थे। अरे जिला हिलई बुला कोता, जिला हिलई बुला कोता, भीतर लावा फूटता। ए गोरिया जनवा लेता तोहरी कमरिया, भितरिया से लहरिया उठता। अभी मौग सम्राट जी सुना के गई का करो। जितना पहले के लौंडा रहले मैं ब्यास हो गई। जेकर देखाऊ है देहाती जी अचरा बुढ़ावो तारू, इज्जती लूटावो तारू। खूब अभी अभी कमलेश देहाती उर्फ अलबुरुनी बाबा के हवा देखनी है। तोहरा मेहरारू कहते कि हमारो भतार ब्यासे हो। बड़ी बड़ी बात कहनी हमरा के भाई जी। मऊ कहतनी कि अरवल जिला के मगध के लोग बुर्बक होला, आम उल्टा लोग चाभेला। छी तार मुंह बा माइक के आगे गढ़ा रहते तो कोई फालतू बात ना बोलते देहाती। माइक बा कुछ बोल सकेला तू। हम कहता नहीं कि ऊपरला मुंह से खाई जाला, आ तू माइक लेके कह दे कि निचला मुंह से खाई। मगध के विशेषता वो के पता नहीं खे। पढ़े समय के पढ़े में तो पढ़नी ना, स्कूल के पिछुती निहुर निहुर के पेंसिल छिपा गई। मगध भारत का हृदय है। मगध जहां से विश्व शिक्षा लिया। मगध शांति का धरती है। मगध बलवानों की धरती है। मगध विद्वानों की धरती है। जहां मगध में नालंदा यूनिवर्सिटी में विदेशी लोग पढ़ने आते थे। जहां के अशोक सम्राट, जहां के जरासंध सम्राट, गौतम बुद्ध ज्ञानी मगध के तू शिकायत के ले बाड़ो। मऊ कहले बाड़ो। देखो देहाती हम ही टुकड़ा, तू हवा टुकड़ी। हम ही टुकड़ा, तू हवा टुकड़ी। आ तारा ऐसन गणतंत्र के मौग से सुदर्शन यादव की एथियो न उखड़ी। हे गणतंत्र के मौग नाने के मौग बुझाता रहा। आज के जन गीत संगीत हो गई बा देहाती, पहले में आज में अंतर हो गई बा। पहले श्रोता आते थे, श्रोता सुनने आते थे। आज दर्शक देखने आ रहे हैं। तो दिखावल जरूरी बा। जैसन हवा बहे वैसन बहे के चाहिए। व्यवस्था के अनुसार बदल जाना ही कलाकारी है। जैसन हवा बहे वैसन बहे के चाहिए। इस तरह बात बुझात नहीं खे। ना आज के दुगोला देखे जाते हैं, जैसे ऑर्केस्ट्रा देखे जाते हैं, नाच देखे जाते हैं। सत्यनारायण भगवान के कथा ना की आंख उनके सुने जाते हैं। खाली खाड़ा है के क्या गाते हो यार? देखा तो है ये गीत। अरे क्या बात है। आई तो तनी गोलू भाई। बनल रहो। जिया जिया
न तू घायल करत हमारा कैलू तो का कैलू कमलेश हाथी गणतत्व के मऊ के घायल को के बिक दिल भइल बाड़ू के कारण अखिया के पुतरी लागता कि पड़ी कोई सारा गावा से उतरी भइल बाड़ू के कारण अखिया के पुतरी लगता कि पड़ी कोई सारा गावा से उतरी अरे जिला हिलई बुला कोता जिला हिलई बुला कोता भीतर लावा फूटता ए गोरिया जनवा लेता तोहरी कमरिया भितरिया से लहरिया उठता लहरिया उठता सुना देहाती जी अरे मर्दे आज के दौर में तू चले लायक नहीं खा एकरा से बढ़िया 4 गो बकरी पोसा बकरी 2 गो बोका रख 6 महीना में बचा दी हमसे बेच बेच के रुपया कमाई बहुत फायदा बा में पागल दीवाना भई दुनिया जहान हो मरता रुखियाना चाक जौन बान आज के दौर लग रही खत बिकाई लग अरे मर्दे कहाँ दुनिया गई बोले गाड़ी हकतरा आई देखा है पागल दीवाना भई दुनिया जहान हो मरता रुखियाना चाक जौन बान भितरिया से लहरिया उठा गोरिया जनवा लेता तोहरी कमरिया भितरिया से लहरिया उठता
कहते नहीं सुना देहाती जी आज के दौर के अनुसार लाइक नहीं खतू नहीं खा ना ना खैनी चिनौटी के दुकान करे ले खो गइल बड़ा। हाँ जी ए महाराज आज के तो पंकज उदास से बढ़िया ना गई तू ना ना गुलाम अली से बढ़िया गई ना अनूप जोड़ से बढ़िया गई ना तो लेके मोबाइल वाला कानवा तो सुन ली हाँ ए फटाफट कंपनी में तारा के बोलिए सब लोग करेला ए से कहते सुना अरे हाय हाय कहाँ बा ठिकाना कौन रहता रु गाँव में सुघर पयलिया तहरा लागता ई पाँव में पायल हर कहाँ बा ठिकाना कौन रहता रु गाँव में सुघर पयली आदमी का लागत हर पाँव में लागो सुदर्शनवा की लागे सुदर्शनवा के हजनवो लूटता ए गोरिया जनम लेता तोहरी कमरिया भितरिया से लहरिया उठता गोरिया जनम लेता तोहरी कमरिया भितरिया से लहरिया उठता ए गोरिया जनम लेता तोहरी कमरिया भितरिया से लहरिया उठता सुननी दी हे गणतर्प के मगुआई चुटकुला कहले बड़ा तू का बुझले के सुदर्शनवा चुटकुला ना जाने ले सुना हम बात बना के रात काटे वाला ब्यास नहीं देहात के ना जी लेकिन जब जैसन तब तैसन ना बुझब तो मरद कैसन कहले बड़ा तो कहे पड़ी अब हमारो हाँ ये अपन सुहाग रात के बात हमारा फोन से बतावल भैया हमें का देहाती कहले भैया पहले पहले मेहरारू से मिलन के रात रहे संगहतिया से पूछनी के हो मेहरारू से पहले मुलाकात कैसे कइल जाला त लइकवन सिखा देले संगहतिया की सुन जइहे त मेहरारू भी मिजाज मूड टाइट कले रही हैं न तो जैसन लत लगेबे भर जिंदगी वो सही सेवा करी मेहरारू देहाती तो लूर सीख गई मिजाज टाइट करके जाता रे अपना घरे कॉलर उलर सीधा करता रे जाके दुआरी से ढुकले के मारी खोल के तखर इनका मेहरारू कहता रे आ गई सैया जी एक कहता सुना अभी अभी गरम चाय बना के ले आओ नहीं तो अरे इनकर मेहरारू बोल के आई हो बड़ा कड़क लागत ई नतिया का करी दादा बेचारी डरही चाय बना के दे देली ई तो सोचे तर कि बढ़िया लूर सीखनी हो फिर कहता रे सुनो अभी अभी बेड़ झाड़ की बिछाओ नहीं तो बेचारी डोरे बेड़ झाड़ के बिछा बड़ा टाइट लागत है ठंडा के मौसम रहे मलमली गिरत रहे बाबू गोइल रहन गौ नहीं गावे अनहार भइल सूरज अस्त भइल
तो दुआरिये पहन कर एगो आजी बूढ़ी रहत रही हो। इनकर मेहरारू निकल के मुहलुकनवा में जाके कहल कि आजी हमर मर्दानवा नहीं तो उ का करी उ बुढ़िया सिखा देले। ओगे बेटी तू तनी मन टाइट कर उ तो नतिया अपने गांव तरफ के मऊ अब अइले गौनई गा के वही रूल अपनावत रे सुनो अभी गर्म पानी नहाने के लिए करो नहीं तो बुढ़िया सिखा दे रहे कि तू तनी मन टाइट करी। तिनकर मेहरारू टाइट भेल के सुनो हम नहीं गर्म पानी करेंगे तो ये अपन ओरिजिनल भाव पाल ना करबू तो का करबू जाता नहीं ठंडे पानी आई हवा मत बनाई आई आज कपड़ा छील देबो जजमान कपड़ा छील देबो खुदानी से काल नहीं रायल हो जजमान आई आओ जजमान धान्या क्या बात है हाय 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 अभी मौग सम्राट जी सुना के गई का करो जितना पहले के लौंडा रहले मैं ब्यास हो गई जेकर देखाऊ है देहाती जी हई डांस देखी एगो काम करी सुदर्शन भैया ई भगवान के दोष है उर्वा के लड़की बनावत कैसे लड़का बनाते टोटल गुण मेहरार उनके बस हई दुगो नहीं के खाली लगा लेती तरवा में लड़की में लौंडा में कौन अंतर नहीं। अरे राम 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 ये कहते नहीं कि वीडियो का जमाना है तब तो हमारा बढ़ जाए के चाहे घर है कैसे कि हमारा के पूरा लोग जानता कि हम नाची लेना हमार मार्केट गौले पबा 30 दिन सबका आशीर्वाद से कार्यक्रम चलता है फटाफट कंपनी में हम निकाल बनी जा तो हम गौले के बल पर आयल बनी ना कि नाचला के और वह नाच के प्राथमिकता देता नहीं एक और मैंने किरवा गाना बजाना से कोसों दूर बनी रवा गावत नहीं क्या दर्द है तेरे आवाज में छोरे जरा कर राख कर देता नहीं हाँ तरी की जय रहो ऐसा के देना रहले गुरुजी से कहले कि गुरुजी देखी तो हम कौन राग गावत नहीं कहले कि बबुआ तू दीपक राग गावत रह कहले कैसे कहले कि तू जब गावत रहनु हमर जड़ के झावर हो जाए सुन के लागत हाँ तोरी की जय रहो कहते नहीं कि हमारा के यहाँ के जरा संध रहे हाँ तबे न ओकरा के भीम जाके बिचही से चीर दियल वो भगवाने बने के कोशिश करत रहे बाकी रोवा में दोष नहीं खे नालंदा यूनिवर्सिटी रेवा के और काहे खातिर बनल बा काहे जी जहाँ ढेर पागल रहले हो जाए बढ़िया विद्यालय खोले जाला जंगली ब्यास कहीं का लड़का हो कहलस कि सुना हो बहुत तू ऐठता रू ऐठते बाड़ू खाली बैठत नहीं खुलग ए छौड़ा देखा तनी कि तू हमरा आगे पीछे हफ्ता भर से घूमता रह जब हम कॉलेज जाता नी तब पीछे पीछे लागल रहता रह मार्केट जाता नी तब देखा तनी कि अगल बगल दाहिने बाएं लागले रहता रह ई बताव कि हमरा में का लौकता कि तू हमरा आगे पीछे घूमत फिरता तारा पीछा ही निमन बता पीछा ही न घूम जा तारा में जौन भगवान दे दल बड़े केहू में नहीं खे आगे से पीछे से हाँ लड़का कहलस अपना गीत के मेल ली जंगली व्यास जी ली है आचारा उड़ावो तारू इज्जती लुटावो तारू गीत के मेल धरावे के सीखी
वो तो भाग में नहीं कि रउआ शुरुआत कर ले बनी हम कहीं शुरुआत कर लेती तो बोले फाट के जियान हो गए है महाराज ये कहता नहीं कि कौन लोगो कौन है कि एथियो ना उखारी सुदर्शन के उखारे के बा हमारा देखो तनी कब से अब बोला तारा लव से देहाती उकलकार हवन मन बना देहनु सुदर्शन यादव जी तो तारा लखा व्यास धोती खोल के देवे लगे हैं लव से कहे कि पेटीएम करो हाथ करी पुजारी अचरा उड़ावो तारू इज्जती लूटावो तारू अचरा उड़ावो तारू इज्जती लूटावो तारू पीछा ना छोड़े ताहर छाया मनमोहनी माया पीछा ना छोड़े ताहर छाया मनमोहनी माया तुझे देख मेरा दिल धड़का मेरी जान तड़पती है तुझे देख मेरा दिल धड़का मेरी जान तड़पती है कोई जन्नत की मोहर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है कोई जन्नत की मोहर नहीं मेरे कॉलेज की मऊ सम्राट जी रवा गीत गौनाई में ध्यान रखी देत रहुआ हमरा के बिजनेस बताओ तनी खाली कि देहाती जी बकरी ले लो बोका ले लो। अच्छा 6 महीने में 2 गो बच्चा दी ते भाई हम कहाँ से बकरी के व्यवस्था करी जंगली रहुआ है 2 गो बकरी हमरा के ले के पहुंचा दी ना जब गरम हो सा ओकनी के हम बोकन के यहाँ दिखा देम बच्चा रहुओ 2 गो लेके अपना के यहाँ जाए ना तो तुमको जंगली सुअर रखी 1600 को बेच 3 महीना पर ठगलू ठगिनिया बन के दसलू नगिनिया बन के ठगलू ठगिनिया बन के दसलू नगिनिया बन के चललू उठा के साड़ी साया मनमोहनी माया चललू उठा के साड़ी साया मनमोहनी माया भैया के बोला भैया के बोला बिना अनुभव के सरदार जी पूछो नहीं कहो सकत ना जी सुदर्शन जी जौन बात कहतनी अगर हमरा के गणतंत्र पर के मऊ कहतनी तो जान ले कि वहाँ के वो अनुभव कैले बने ई नौका चुक के चापता पर के मऊ गए चापता चापता पर के जना बाबूजी आज के भी गणतंत्र पहरी ले बड़का हगीज काम पर ले तो ओकरा के पीछे से बेल्ट वाला हगीज खोल देनी अरे महाराज अरे फटाफट में कैसे ही जंगली लोग आ जाता हम बड़ा फेर में बानी रउआ में जंगली सुअर में कौन अंतर नहीं
के लोग टिकट बनवा देता हमें फिर अब बताई चिनौटी कहतनी कि चिनौटी खैनी के दुकान कल कह दे चिनौटी रहुआ दी हमें खैनी चूना का सफलाई हम करब सारा गुलाब तोर से भइले बेगाना घर से चुटकिला कहता नहीं हाँ छोट भाई कोनो बड़ भाई के फोन करके अपना सुहागरात के बाद बतावेला ना इतना से जान ली कि कितना ही भटियारा बड़ भाई हो यही लोग के चलते होता कि भसुर ने भवाई को ठोका गलती कहता नहीं बाकी कहले बनी तो ले ली यही तरह जान जाए बाबा धाम जाए के मन बनावल के सुदर्शन भैया वहाँ के मेहरारू अच्छा कहलो कि चलो पद यात्रा पैदल सुल्तानगंज से जल भरल जे लइकन के छोड़ के हाँ हाँ लइकन के अभी एक वही खाली लइका रहे वो दूसरा के बाबा धाम चल दिहल लो अभी सुल्तानगंज ना पहुँच रहे इनिए रहे लो एगो धर्मशाला रहे धर्मशाला और धर्मशाला में रुक गइल लो अच्छा मर्दे मेहरारू रुक गइल लो तब का भाई कहलो कि साँझ हो गइल बा लिट्टी लगावल जाओ और धर्मशाला में जान जाई और ही लोग रुक रहे ये अपन मर्दे मेहरारू रहल तो कोना धल लो कि केहू डिस्टर्ब करी ना अभी नया नया ब्याह भई रहे आ संजोग से जान जी के एगो धोबी भैया के गदहा भुलाई रहे आय हाय आ वो वही धर्मशाला में जाके खोजत खोजत ताक रहे जाके वो रुक गई जी आ एगो किसान भाई देहात के रहले एक ट्रैक्टर ऊख हिला दिके आ चलल रहले साँझ हो गल तो कहले कि रुको यही धर्मशाला में हमरो के रुक जाए जी अब 4 जना सुदर्शन भैया अंकर मेहरारू जी आ धोबी भैया अच्छा और किसान भाई जन खिया ले रहले जी 4 जना रुकल लो आ लिट्टी लागे लागल कहलो कि 2 जना तहलो कहाँ जे बोलो तहनी लो संगे लिट्टिया लगा लो अब लिट्टी लागल आ खा के सुतल लो धोबी भैया कहलस के भाई तहलो मर्द मेहरारू बाड़ लो केहू तहलो के डिस्टर्ब ना करे तहलो कोना में जाके सुत जा अब तो सुतल लो आ सुदर्शन भैया कभी नया नया बियाह अरे बापू बाप अब तो मन यहाँ के बनन लागल बमके अब मेहरारू से कहले कि सुनो हो मन तो ठीक नहीं खे लागत आई तीनों सुत गइल बड़ा सा अब जौना चीज खातिर बियाह शादी होला उ काम हमन के कइल जा कर ले जाओ मौगी कलश के करम बाकी ध्यान से देखम जागलो होइस आराम से अब सुदर्शन भैया जे काम लगौले अब पूछल कि का हो कैसन अनुभव प्राप्त करता रू कैसन पता कैसन लागता अरे बड़ा मजा आवता कहले कि बहुत आनंद आवता बुझाता कि तीनों त्रिलोक हमरा लौकता तीनों त्रिलोक के नाम जब धोबी भैया सुनलस पटाके खड़ा के कलश किया सुदर्शन भाई वो जब तीनों लोग तारा लौकते बा तो देखिए ये दादा हमर गदहवा भुलाइल बा कवना लोक में उबा उनकर मौगी कहली कि घीची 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 हम कहत नहीं कि जागल बा घीची अब जे घीचे के नाम सुनलस ट्रैक्टर वाला भैया कलश के सुन लो जोन करे के बाद तहनी के करस बाकी मैं ऊख गिन के हम लदल बानी एगो ऊख घीचल लो तो जौन घीचल रह बोलो ऊखिया तो हम कह देब एको भी तक घसके के ना चाहिए आई जनावर ब्यास जंगली जी आई देखियो कौन मैटर बा सुनाओ तनी देखी तो हम आई